खबर बलन तिबे में फरात का जैसे फर मरहबा देना में हसन बयानी खबर तो के तफसीला मालेगा मिहार बाबा मुंदा एवंतो का फुलहुंगे बारो के बेनु को फुलहुं बारो के बेनु को फुलहुंगे बिलमुगे दशम मेहुं गिनमुगा अमल कुरमुंदा गुतामिदु देके वाहकत का फुलहुं रद्द देफे एवंतो का फुलहुं हालता नुबदल बारो के बेनु को कानूना खिलाफा मेहुं हयर कुराक मबुने इद कुलम फाल कुरमुंदा कंबड़ का रद्द दी रेग वगुतिका फुलहुं नेरुन बयाने का बुनी मुजाहरात का एनुम वेस हालत का मेहुं हयर कुरमुका फुलहुं अमल कुरनी इजराई फुलहुं अमल कुरनी जिनाई इजरात के कानूना एनुम वेस कानून तका एक कमशा मुजाहरत का एनुम वेस हालत का मेहुं हयर कुरम फुलहुं हरकत तिरवनी मिह को हयर कुरम कोमेहन जहि जिनमा कानून तो का खंडालाफवा उसूल तका एक वागुतु के मति कमा एनुं अंगेनु माफ करवा एगोतुं अंगेनु हयर कुरमुका अंगेन फुलहुं हरकत तिरवमकी ए खिदमतुं इसकन देखमेकम फाहा को बयान का बुनी कानून तंफीज को नेकेटमशा आम सलामता रक्का तिरकमटका कानूना कवायतो तिरें एवगुतका कंडालंजे फेवलता फुलहुं अलाने कमा मालेगा इदकोलंग इसवे सुलहवरी कमाया को बाबा एवंतकी वेवलमुगे मिनिमम कमुगे कानूना खिलाफ बाबा मुंदा एवंतके कमा एवंतोगा आम दतुरफतुर दतुको मालिया खुलमालिया देतिरेगा दतुरकुरा बस माले मगमते हुटुवा अदि कानूना खिलाफ अमलता कुरम तकुरार कोंग वर्दी एकम गुवाल मुंदा कम फाहा कुरेवी एफद मिहुंगा मसलता फुलहुं दनी तहुगे कुरम कम वेस बयानुका पुणे फावे फुलहुंगे में बयानुका तुरबने फने मिह को हयर कुरमुका अनवत एनुम बेस कमेका फुलहुं बारू के बेनुम को फावा गुतामिदो एबेस शकुआ वाणमा हम जेफावा इंतजाम तोगे तेरे हुशलमुंग एकम फुलहुं बालान कमशा दिवे फुलहुंगे खिदमतामिदो एबेस शकुआ वाणमा नेशनल इंटीग्रिटी कमीशन अनवत कमा गुले मोसेस एकम हुशलमुंग एदे कमा नमस आम फरात नमस आम रकातिर कमा रयतुंगे सलामता रकातिर कमा कुरंजे कानूनी मसकतुका फुलहुं साबित वितिबेन कमा बयानु का पुणे फावे फुलहुं मिफद गुतका बयान निरफमनी मिफहुं मालेका बामुदा एवं तौगा किनादते के मिहुं हजरको हालता नुबदल बारो के बेनु कुराकम के कंबड़वंता इदकुलम फाल कुरमुंदनिको अदे एवं तौगा मिहुं हजर कुरमुगा एफदा अमलता बय फुलहुं फरातुन तकुरा रमुंदा कमबने वीडियो तबिस सोशल मीडिया का दौरो मुंदा तटवलिका एम कुदी व्यापारी के गिनती की आहार को फसला करफिया लिबे तंतंकमा खंडाला राज्य का हिंगा व्यापारित गिनती कुराने गुतु के गवाद एकुलवाला आम कुफी इकनॉमिक मिनिस्ट्रिंग आमकुरी गवाद का बागुतम व्यापारित गिनती कुरार बलनी व्यापारी का मौजफुं हिमने अददा आहार कलिबे जुमला आमदनी यदि आहार कलिबे साफ फायदायक ए गवाद का बनी एम कुदी व्यापारी यदि कुदी व्यापारी के इतरुंग मेदपंती के व्यापारित गिनती कुराने कोई एम कुदी व्यापारी के गिनती की फस मौजफुन जुमला आमदनी गुतुका आहार को फसला का रुपया साफ फायदा गुतुका आहार को हदिया फसास रुपया कुदी व्यापारी के गिनती गुतुका माफ करवा आहार को हदिया फसास रुपया कुदी व्यापारी के गिनती के गुतुका खंडाला फनी हम मौजफुना 30 मौजफुना दिमदु जुमला आमदनी गुतुका आहार को फसला का रुपया या फस मिलियन रुपया या खमया साफ फायदा गुतुका आहार को हदिया फसास रुपया या हल्लक फंसास रुपया दिमदु गिन हल्लक फंसास रुपया दिमदु मिदु व्यापारी के गिनती के 30 सते के दिमदु के मौजफुन जुमला आमदनी गुतुका फस मिलियन रुपया या 20 मिलियन रुपया या दिमदु साफ फायदा गुतुका आहार को हल्लक फंसास रुपया आहार को हल्लक फंसास रुपया या 3 मिलियन रुपया में गवाद दशम व्यापारी गिनती कुरारो वकी व्यापारी का खिमने मौजफुंगे अददा ए व्यापारी का लिबे आमदनी के अददा साफ फायदा का अददु ए गिनती का बयान को फावा 3 मिंगन कुरे मिंगन का नुफतेनमा ए व्यापारी गिनती कुरानी कोमे मिंगन कंग इसकंदे हासा उसूलको इसकंदे उसूल तोगे तेरेगा मौजफुंग अददु 40 इंसता आमदनी के जुमला अददु 30 इंसता साफ फायदा का अददु 30 इंसता चैना के फॉरेन मिनिस्टर वंग ये राज्य कुरेबे रस्मी दतुरफुल निम्मा लिबमफो फोरा वडागे फे चैना के फॉरेन मिनिस्टर वंग ये राज्य कुरेबे रस्मी दतुरफुल निम्मा लिबमफो फोरा वडागे फे
Yi furabadagati rega bakuteka. Ha harfahan China ke sarkar ke fatum is befula ko rasmi taturfulika raja badagati. Dekalum ke demidga gulum ke rangyo bil faha kurmang hingan rafa harakata rasmi kom fattavadagma. එකමටක ලෝකෝ තාරෆ්කදවා රංයුබිල්ග හරකත රස්මිකොම් ඉය ෆට්ටවෑදවී යීග ඉතුරුන් රාජ්‍යග ෆෝරන් මිනිස්ටර් අබ්දුල්ලෝ ශාහිද් Mimoga habbandu raja vadagatum fo edaturfulga rasmi masakka fettavi iyega bakuteka egatu nuastek fasolas million rufiyaga ebbas maiku jumla fas ebbas mega chinaga rajin iyevani soikofa Chinaga soikurun ebbas muguterega iktisadi adifanni daira engulum badahkurumang hilaye hitirumuge ebbaswum me ebbas mugudashun China sarkarun nuastek fasolas million ellaka nodi hanghas hasateka 21 rufiya ಫಸ್ಟೊಳಸ್ ತೇಪಂಡ್ ಅಶನ್ ಮಿಲಿಯನ್ ಅಮೆರಿಕಾ ಡಾಲರ್ಗೆ ಹಿಲೆ ಎಹಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ಫೋರ್ ಕೊದ್ದೇನೆ ಮಿ ಎಹಿಯಕಿ ಇಜ್ತಮಾಯದಿ ಉಮ್ರಾನಿ ತರಗಿಯಂ ಹೇದುಕುರುಮುಂದ ಚೈನಾ ಸರ್ಕಾರಂ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಎಹಿಯೆ ಸಿಹಿ ದಾಯರ ಇನ್ ಚೈನಾ ಗುಳುಂ ಬದಹಕುರುಮ್ಗೆ ಎಬ್ಬಸ್ವುಂ ಮಿ ಎಬ್ಬಸ್ಮುಗ ದಶನ್ ಲೊಲೊಗೆ ಬಲ್ತ ಫರ್ವಾದೆ ಹಾಸ ಕ್ಲಿನಿಕೆ ಕೇಂಪೆ ಚೈನಾ ಹಿಂಗಾಣೆ ಮಿ ಎಬ್ಬಸ್ಮುಗ ಅಫಟಮ ಸೊಯಕುರುವುನಿ ದೇಹಾಸ್ ನವಾರವನಹರು ಏರ ಸೊಯಕುರುವುನ ದೇಹಾರುಗೆ ಎಬ್ಬಸ್ಮುಗ ದಶನ್ ಚೈನಾ ಬಣಿ ಲೊಲೊಗೆ ಫರ್ವಾದೆ ಹಾಸ ಕೇಂಪೆ ಹಿಂಗಾಫಾ මේ එබස්මකි කුරීගේ එබස්මගේ මුදත හවමා ගුඩිගෙන් අලොන්සයකරුන් එබස්මකම ෆෝරින් මිනිස්ට්‍රීම් වනී ෆාහකුෆා විසා එක්සමිෂන් එබස්වුන් මේ එබස්මගේ දශුන් දෙකම්ගේ රයිතුන කුරින් විසා නෙගම කානුලා එක්ගමුන් අනෙක්ගමන් දතුරු කුරුවෙනේ අද දිවෙහින චයිනාදියමුන් තිරිස්සෝගේ ඔන්නෙරෙවල් විසා ලිබේනකමශා මියසූලන් අමල් කුරම් ෆෂානී කොවිඩ් නවාරයා ගුඩිගෙන් චයිනායෙන් අලාෆා රක්කාතරකම්ගේ ෆියවර්තන් උවාලමුකම ෆෝරින් මිනිස්ට්‍රීම් වනී පුඩෆා සිනමාල ಬ್ರಿಡ್ಜ್ ಮೇಂಟೆನ್ಸ್ ಮಸಕತಾ ಬೆಹೆ ಬಸ್ಫುಂ ಮೀ ಸಿನಮಾಲ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಗೆ ಮರಾಮತಿಗೆ ಮಸಕತಾ ಚೈನಾ ಸರ್ಕಾರು ಎಹಿಗ ಕುರಿಯಗೆಂದಿ ಮಸೋಯಕರುವಣ ಎಬಸ್ಮೆ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಟಿವೆ ಸರ್ಕಾರ ಹವಾಲ್ ಕರುಂ ಫೋ ದೆ ಹರ್ಗ ಮುದ್ದತಕ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಮರಾಮತಿಗೆ ಮಸಕ ಬೆಲ್ಹಡ್ಮ ಚೈನಾಯಕ ಕುರಿಮಮಣ ಎಬ್ಬಸ್ಮುಗ ವಾಕಮ ಫೋರಿನ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಯಂ ಮಣಿ ಬುಲ್ಫಾ ಆ ಎಬ್ಬಸ್ಮುಗ ದಶಂ ಮೆ ಮಸಕ ಚೈನಾಯಂ ಅನೆಕಾವಿಸ್ ಕುರಿಯಗೆಂದಾಣಿಕಮ ಬಸ್ ಎಮಿನಿಸ್ಟ್ರಿಯಂ ಮಣಿ ಬುಲ್ಫಾ ರಶಕ ಮೈಕ್ರೋಗ್ರಿಡ್ ಸಿ ವಾಟರ್ ಡಿಸಲಿನೇಷನ್ ಪ್ಲಾಂಟ್ ಗಾಯಂ ಕುರುಮ್ಗೆ ಎಬ್ಬಸ್ಫುಂ මේ බස්මුදශුන් කාෆ් කාශ්දු ලවෙනි ඔළුවලෆුෂි හාලිෆ් කෙලා ರಾ ಅಲಿಫುಷಿ ಅದಿಗಾಫ ಲಿಫ್ತಾಂದುಗಾ ಮೈಕ್ರೋಗ್ರಿಡ್ ಸಿ ವಾಟರ್ ಡಿಸ್ನೇಷನ್ ಪ್ಲಾಂಟ್ ಗಾಯಂ ಕುರುವೆನ್ ಕಮ ಬೆಸ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಮಣಿ ಬುಡಫಾ ಮೇ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಕೆ ಸತೇಕ ನೋದಿ 9 ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾಗ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಕಮ ಬೆಸ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಮಣಿ ಫಾಹಗ ಕುಫಾ ರೈತಂ ವೋಟ್ ದೇರು ವಿಸ್ನಂಬಾಣಿ ಬಕಾವಾತ ಮನಿ ಲಾಂಡ್ರಿನ ದೆಕೊಳ ವೋಟ್ ದೇಂಕಮ ವಿದಾಳ್ವೆ ಕುರಿಗ ರೈಸ್ ಜಾಮಿನ ಕುರಿಗ ಡಿಫೆನ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ನಾಜಿಮ್ कर्नल नाजिम नुसीद अबहु के हमलात के रईस इब्राहिम मोहम्मद सोलिह रद्द कुरपैफे ಹುಸಫವಾರ ಇತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಕೊಮಂಡು ದಾಯಿರಾಗೆ ಬೈ ಎಲೆಕ್ಷನ್ಗೆ ಎಂಡಿಪಿಗೆ ಫರಾತು ವಾದಕುರವ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟು ಮೊಹಮ್ಮದ್ ರಾಶಿದ್ಗೆ ಕೆಂಪೇನ್ ಲಾಂಚ್ ಕುರವುಮ ಶವಿಯನಿ ಕೊಮಂಡುಗೆ ಎಂಡಿಪಿ ಬೇವಿ ಹಾಸ ಜಲ್ಸಾಗ ವಾಹಕ ಫುಳುದಕ್ಕಮ ರೈಸ್ ಸೋಲಿಹು ವಿದಾಳುವಿ ಕುರಂ ಹೇನು ವಾಣಕಮಕಿ ಮುಳಿಂಗೆ ಹೆಂ ಕಮಕಾಗುಳೆ ಬಯಕ ವೋಟು ದಿನುಂಕಮ ಎಗೊತುಂ ಕಾರ್ನಲ್ ನಾಜಿಮ್ಮಾ ಕುರಿಗೆ ರೈಸ್ ಯಾಮೀನ ವೆಸ್ ನುಸಿದಾ ಗೊತುಂ ಬಹುಗೆ ಹಮಲಾ ರದ್ದು ಕುರವ್ವಾ ಎ ಫರಾತಕ ವೋಟು ದೆವುಮಕಿ ಕುರಂ ಹೇಯೋವಾವರ್ಗೆ ಕಮೆನ್ ನೂಕಮ ವಿದಾಳುವೆ ರೈಸ್ ಸೋಲಿಹು ವಾಹಕ ಫುಳುದೆಕ್ಕೆವೆ ಕುರಂ ಹೇವಣವಾಡಕಮಕಿ ತಿಬೇಫಳು ಕುರಂ ಹೇವಣವಾನಕಮಕಿ ಮುಳಿಂ ಎಹೆಂ ಕಮಕ ಗುಳೆ ಬಯಕ ವೋಟ್ ದಿನು ತಿಬೇಫಳು ವೋಟ್ ದೆವ್ವಂ ವಾಣಿ ಡ್ರೋಗೆ ವ್ಯಾಪಾರಿಯ ದೆಕೊಳ ಅದಿ ವಗು ವ್ಯಾಪಾರಿಯ ದೆಕೊಳ ದೌಲತುಗೆ ಫ್ಯಾಸಾಯಿ ಮನಿ ಲೋಂಡಕುರ ಮಾಸ್ ದೆಕೊಳ ಅದಿ ಬಗಾವಾತ ದೆಕೊಳ ರೈಸ್ ಸೋಲಿಹು ವಿದಾಳುವೆ ಮಿಹುರಿ ಹಾಕಮಕ ನೂನೆಕೆ ಬುನಾನೆ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟಕಿ ಎಂಡಿಪಿಗೆ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟು ರಾಶಿದ್ ಕಮಶಾ ಎಂಎಂಎಸ್ ಏನಾಯ ವೋಟು ದೆವುಮ ರೈಸ್ ವನಿ ಎದಿ ವಡಾಗೆಂಫಾ ರೈಸ್ ಸೋಲಿಹು ಶವೆನಿ ಕೊಮಂಡುವ ವಡಾಗೆನ್ನವಿ ರಾಶಿದ್ಗೆ ಕೆಂಪೇನ್ ಲಾಂಚ್ ಕುರೆವುಮ ಏದತುರುಗ ಎರಶುಗ ತಿರಿಸ್ತೆಯ ಹರುವಂದೆಂ ಹಿಂಗ ಮುಂದೆಯ ಇಂಜಿನ್ಗೆ ಬಾಂದುಕೊ ಫೆಣಕ್ಯಾಂತಾರಗಿ ಕೊಫವ ಇಂಜಿನ್ಗೆ ಹುಳುವ ದೆವ್ವೆವಿ ರೈಸ್ ಸೋಲಿಹು ಪಿಪಿಎಂಗೆ ರೈಸ್ ಯಾಮೀನಾ ಎಂಎನ್ಪಿಗೆ ರೈಸ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ನಾಜಿಮನ್ ನುಸೀದಾ ಗೊತುಂ ಬಹುಗೆ ಹಮಲಾ ದೆವ್ವೀರು ಮೀ ಇಂತಿಹಾಬುಗ ಇದಿಕೊಳುಂದೆಂ ಬ್ಯಾವರಿವಾಣಿ ಎಂಎನ್ಪಿಯ ಪಿಪಿಎಂ ಕುರಿಯಂಗೆ ಫೆಬ್ರವರಿ ಮಹು ಫಸ್ವನ ದುಹುಬಾವಾ ಬೈ ಎಲೆಕ್ಷನ್ಗ ವಾದ ಕುರವಾದೆ ಪಾರ್ಟಿಗೆ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟುಂ ವೆಸ್ ಮಿಹಾರುಗೆಂದವಣಿ ದಾಯಿರಾಗೆ ತೀನ್ ರಶಕ ವಡಾಗೆಂ ಕೆಂಪೇನ್ ಕುರವಮೊಂ
एगोतुंग MNP के रईस नाजिमा कैंडिडेट कानूनी वकील मूसा फतुही एरशा वडागे मितिया आदित्य दोहगे रेवणी हासा जलसाए बावाफा आदि PPM गे कैंडिडेट कानूनी वकील मूसा फतुही वस्वनी कोमंडुवंग हम एरे कैंपेन टीम कायको वडागे फा मी कैंपेन गा बावरूमा मी हफ्ता तेरेगा रईस यामीन वस एरशा वडागे नवागोतवणी हम जेफा बेरंग हिंगमा होडलुंग मालेगा फितर मुंदाता हफ्ता तक विजयकमा डॉक्टर मोहम्मद अली विदाल विजय मिकमा गुलिक डॉक्टर मोहम्मद अली विदाल फने मिबली गेगे वर्ण मुंदा कमशा वर्ण गेगे हुरिया मिना मिबली मिहार फितर मुंदा कमा होडलुम के मसले डॉक्टर इरशाद दिवाफ वने सिखी इतर मसले ने मिहुंग डोमपेरिडोन दिहे गमगुं कोमे दोहा को तिंगिरो बेनु कुरमा एडके हॉस्पिटल में मियोने मिकंग फाहा कुफा ए हॉस्पिटल मने खुडलुमा बेरंग हिंगाती ए हॉस्पिटल दक्का मिहुंगा आददु इतुरे फावा कमा अदे गुतुं गिना दक्कने पुड कुदिना जुवानु कमवेस हॉस्पिटल बने फावे अदे बने फने बालिगे निशान फेनमाय को फरवा देवी जनमा अवहा फसे हवा कमा होडलुमा बेरंग हिंगुं गिना फा मिवनी कोविड के कंबड बोम्बेस वेद्वस कोलेका कोड फितरेती HPM वने मालिका बेवे मगमती बाजार खुलिया गेंदियुमा दिफारक हुद्दा दिन मफो बंद कुफा एजेंसी इल्तिमास कुरने मास्क मशा मीहुं गिनेंग एवातंतना नुतियुमा कुरेंगे जे फाहा कुले में मुखाबरत केंगे बुरे नमस इस्तिहारों के कोड बगुत कुल कफो बातल को लाना कदो दीदी त्यों अरनी आइस बगका Who the baga? හෝද බේන්නු බකරුබේ නෙල්ලා දුම්මි ගුලනී කෑම ඔඩවෙරි මිහා දරවන දොත්තීක බන්ෆිලා දියයි එරි මිහාරු දරිනේ අවස්කුර මියන් එරි මිහාරු කොච කොන්තකන් එරීත හාජි බ ෆහම් බන් තිත්තනි කොන් එරි අයිස් බොගක්ක බලා තිත්තනි කොති දෙබරු බේරුගේ කලෙෆෙනේ මියෆෙනේ බරාබර මිහිරේනු මිහාරු කුලින්ටන් කුංගන්න මේ ගන්නනේ Huawei P30 Pro Zoom up to 50x. Danita, it's a kangen and Zan. Nehenta, Anika coach baka hol. Mahmoudang Emamiro, with snowless. Baby, coach at the kakani. Guess what? All of them are favorite. Airways Miharwas Emminge Makbul with Snowdles Market ko distribute kurani Daisy Taravando Ifuru Can Kodo Hanimado Kado Himara Foshe Kudahudu Padado Melkontane Womula. ಕೌಮಿ ಹಿದುಮತುಗ ಮೋಲ್ಡಿವಿಯನ್ಗೆ ದತುರತ ರಾಜ್ಯಗೆ ಎಕಿ ಮಂಜಿಲ್ ತಗ بربلنتي بمها فراتك قد سفر مرحبا دنم مها سابون تفصيلا بالني خبرك مها سا مغنستني نيوزروم تجار كفوا ريبورت ರೆಸೋಲ್ ಈ ಯಶವೆನ್ ಕಮಾಂಡೋ ವಡಾಗಣ್ಣವಿ ಹುಸೆಫ ವರೈತುಗೆ ಮಜ್ಲುಗೆ ಕಮಾಂಡೋ ದಾಯರಾಗ ಬೈ ಎಲೆಕ್ಷನ್ ಕ MDP ಗೆ ಫರಾತೋ ವಾದಕುರಪ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ರಾಶಿದ್ ಗೆ ಕ್ಯಾಂಪೇನ್ ಲಾಂಚ್ ಕುರೆಗುಮ ರೈಸರ್ಷ ವಡಾಗಣ್ಣವಿಗು ತಫ್ಫುರ್ತ ಮಸ್ನಿ ಬಾಲವಿ 32 ಅಹರುವಂತೆಂ ಏರಶ ಕರೆಂಟ್ ಫೋಲ್ ಕೊದ್ದೆ ಮಂದಿಯ ಜನರೇಟರು ಏಗೆ ಫೋನ್ ಕೊಮಂಡು ಕಾರೆ MDP ಬೇವಿ ಖಾಸ ಜಲ್ಸಾ ಕಾ ವಾಹಕದಕ ಮುರ್ರೈ ಸೋಲ್ಹು ಎಮೆ ಫುರ್ತಮ ಸವಾಲ್ ಕೊರಬೆ ಏರಶುಕ 32 ಅಹರುವಂತೆಂ ಕರೆಂಟ್ ಫೋಲ್ ಕೊದ್ದೆ ಮಂದಿಯ ಜನರೇಟರು ಹಾವೀರು ಫಸ್ಕಡಿ ಸಾಳಿಸ್ ದಿನೆಗ ನಿವ್ವಾಲಿಕಮಶ ಜನರೇಟರು ನಿವ್ವಾಲ ಇಂಜಿನುಗೆ ಬಂದು ಕುರಿಯರು ರಶುಗೆ ಎವ್ವೆಸ್ ರೈತಕಂ ಏಕಮಗೆ ಈ ಹುಸಾಸ್ವಿತೋ ಗಿನ ದೋಸ್ತಕ್ಕೆ ಬಂದೆಂ ಹಿಂಗ ಮುಂದಿಯ ಇಂಜಿನುಗೆ ಬಂದು ಕೊರೆ तीन एवस बेफड़कंगे हिसाब से बीता हम हीरेस में देता हमें भी हेवेस
එව්වෙස් රජිතක් කරන්ටු කෙන්ඩිගෙන් කරන්ටු නුදිබිගෙන් එව්වෙස් ශකුවාය තීම් බේෆලක කරගිත කවුන්සිල්ගේ රයිස් එබයින්නේ දවදතුගේ ඉස් බේෆලුන් තිබ්බේ හම එව්වෙස් බේෆල එව්වෙස් රජිතක් එව්වෙස් ශකුවායන්නේ ನಮಸ್ತೆಕಮಗೆ ಹುಸಾಸ್ತಕ್ಕೆ ವಿ ಬಯಕು ಎಬ ತಿಬ್ಬೆವಿಕಂ ಫಾ ಕುರಪಾ ರೈಸ್ ವಿದಾಳವಿ ಎ ಹುಸಾಸ್ತ ಕುರವಣಿ ಜಮಾನುಸರೆ ಗೆಂದಬುಳಿಗೆ ಇಂಜೇನುಗೆ ತಕುಂ ಇವೆ ಗಾದ ಆಡುಂ ರೇಗಡುಗೆ ನಿದಿಂ ಇಯ್ಯೆ ಆಜೆಹೆಂದೆ ಮಹ್ರೂಮೆ ಫತಿಬಿ ಮೀಹುನಕ್ಕಮ ಕೊಮಂಡುಗೆ ಫಸ್ಗೆ ಗಾದಿರುಳೆ ರೈತುನ್ನಂ ಇಯ್ಯೇಕಿ ಮುಳಿಂ ಎಹೆನ್ ದುವಹಿಕಮಶ ಜಮಾನುಸರೆ ಎ ಅಡುತೋಕೆ ತೆರೆಗ ನೀತಿ ನುಲಿಬಿ ಎತ ದುವಹೆಂ ಹೇದ ಕುರುಮಫಹು ರೇಯಕಿ ಹಮಜೆಹಲಾಗೆಂ ಎಗೇಗೆ ಮೀಹುನ ನಿದಾಲವೆನೆ ರೇಕಮ ರೈಸ್ ವಿದಾಳವಿ තමහිමේ ජව්වක එගේගේ ඔලේ රයි මීහුන්න හමනේවා ලෙවේ දුවස් හගීගතොගා මිවිකීතෝ හගීගතොගා මිවිගතකී මීගේ 32 අහර කුරින් මිරහුගා ගෙදඹොලි අරුවමුන් දිය ಇಂಜೀನುಗೆ ಬದಲುಗ ಫೆನಕ ಆ ಇಂಜೀನುಗೆ ಮಿತ ಅಳ ಜನರೇಟರ್ ಬಹಟ್ಟ ಮಿರಶ ಬೇಣು ಬಾವರ ಕರೆಂಟ್ ದೇಂತೇಶ ತಿಂಗ ಸತಸ್ತೇಕ ನೋದಿಹ ಮೀಟರುಗೆ ಕೇಬಲ್ ಅಳ 1.2 ಮೆಗಾವಾಟ್ಗೆ ಕರೆಂಟ್ ಮಿಯದು ಮಿರಶ ದೂಕರಂ ಫೆನಕ ಫಶ ರೈಸೋಲು ದೆಂ ವಿದಾಳವಿ ಮೀಗೆ ದೆ ದೊಸ್ಕುರಿ ನೂನಾ ತೊಳು ಮಗೂದೂಗವಿಸ್ ಆ ಇಂಜಿನುಗೆಂ ಹುಳುವಾಫ್ವಾಕಮಶ ಏಗೆ ಎತ ಮಸಿಕ್ಕದೆ ರಾಜ್ಯಗೆ ಕಿ ಸರಹತು ಕಾಫೆಣೆಗೆ ಮಿಹಾರುಸ್ ಕುರುಮುಂದಾಕಮ ಸರ್ಕಾರ ಹವಾಲುವೆರು ರಾಜ್ಯ ದೆ ಮುಂದಿಯೆ ಹದ್ದಿಹ ಮೆಗಾವಾಟ್ಗೆ ಕರೆಂಟು ಕಂಫಾಹಗ ಕುರಪಮು ರೈಸೋಲು ವಿದಾಳವಿ ಸರ್ಕಾರ ತಿಂಗ ಹರು ವೀರು ಎ ಅದದು ದೆಗುಣಕೊ ಮಿಹಾರು ಸತೇಕ 40 ಮೆಗಾವಾಟ್ಗೆ ಕರೆಂಟು ದೇಂ ಫಶಾಫವಾಕಮ ತಿಂಗ ಹರುಗೆ ತೆರೆಕ ಸತೇಕ 33 ದಶಕ 2013 ಜನರೇಟರ್ 4 ಕೊದ್ದಿಂಗಿರು ತಿಂಗ ಹರು ತೆರೆಕ 30 ದಶಕ ಆ ಇಂಜಿನುಗೆ ಇಮಾರಕ್ ಒಫವಾಣಿಕಂ ರೈಸ್ ಫಾಹಕುರವಿ ಅದಿ ಏಗೆ ಇತುರುಂ 30 ದಶಕ ಇಂಜಿನುಗೆ ಇಮಾರಕ್ ಕುರುಂಗೆ ಮಸಿಕೆ ಮಿಹಾರುಸ್ ಕುರಿಯದ್ದಾಕನ್ ರೈಸ್ ಫಾಹಕುರವಿ ಏಕಮಟ್ಟಕ ಸತೇಕ 33 ದಶಕ 2013 ಆ ಜನರೇಟರ್ 4 ಕೊದ್ದಿಫವಾರು ಕೊಮಂಡು ಫದನ್ 30 ದಶಕ ಆ ಇಂಜಿನುಗೆ ಇಮಾರಕ್ ಕೊನ್ನಿಮ್ಮ ಇತುರು 30 ದಶಕ ಎಮಸಿಕೆ ಕುರಿಯದ್ದಾಕಂ ವೆಸ್ ರೈಸ್ ಫಾಹಗ ಕುರವಿ ಎಮಶು ಎಕ್ಕೊನ್ ನಿಮುಮು ರಾಜ್ಯಗೆ ಕರೆಂಟ್ಗೆ ದತಿಕಂ ಮೂಳಿನ್ ಫಿಲಾಗೆನ್ ದಾಣಿಕಮಗೆ ಉಫಾವೆರಿ ಉಮ್ಮೀದ್ ವೆಸ್ ರೈಸ್ ವಣೀದೆ ಫಾಫಾ ಗಾಫ್ದಾಲ್ತಿನದು ಬಿಂಘಕ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಯಲ್ ಝೋನೆ ತರಗೆ ಕುರಮ ಮೋಲ್ಡರ್ಸ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಅಂಡ್ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟಿಂಗ್ ಕಂಪನಿ ಎಂಟಿಸಿಸಿಯ ಹವಾಲು ಕಫೆ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಪ್ಲಾನಿಂಗ್ ಹೌಸಿಂಗ್ ಅಂಡ್ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ಗ ರಸ್ಮಿಯಾತುಗ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟುಗ ಪ್ಲಾನಿಂಗ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಫರಾತುನ್ ಸೇಕುರೆವೆ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಜನರಲ್ ಅಹಮದ್ ತೊಲ್ಹತ್ ಅದ ಎಂಟಿಸಿಸಿಗೆ ಫರಾತುನ್ ಸೇಕುರೆವೆ ಚೀಫ್ ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ಆಫೀಸರ್ ಆದಮ್ ಆಜಿಮ್ ಹವಾಲ್ಕುರಿ ಲ್ಯಾಂಡ್ माफ करवा मेमा सेकंड हवाल कुरी लैंड रिक्लेमेशन फॉर इंडस्ट्रियल जोन एंड शो प्रोटेक्शन प्रोजेक्ट की सत्य का फंड सर्विस पॉइंट दे मिलियन रुपया के मसरूए में मसरू के दशुंग देलक नवारहास फसते का नोदिहा फस अकमीटर के बिंग हिकंग हम जेफा वायरो एंगहास 330 मीटर रिवेटमेंट जेहुं हिमिने आदि हथरस्ते के फस तुलस मीटर के रिवेटमेंट जेहुं हुलंग देखुन फरातुगा हिमिनेरो 274 मीटर एग्गम तोशिलु मिसिमिने एगे तुरु में मसरू के दशुंग एक कांक्रीट ब्रिज एळम वनी हम जेफा प्लानिंग मिनिस्ट्री का कुरिया दे रस्मियातुगा तिनदु उत्तर दायरा के मेंबर अब्दुल मुगनी वेस बैर वडा के नवी में सरकार विस्ननी हग्गु गोतुका एम्मे बैवरी कोगेम प्रोजेक्ट हिंगंकम इकोनॉमिक मिनिस्टर फयाज इस्माइल विदाल विजय एमडीपी के फरातुरेत के मसलू के कमांडो दायरा वादकुर पाई पार्टी के कैंडिडेट के कैंपेन इफ्तिताह कुन के जलसा का वाक दकम फयाज पुरितमस कुरि सवाल की मी सरकार स्लोतो एत सते का प्रोजेक्ट मिहारवस ಹಿಂಗ ಮುಂದಾಕಮ ವಿದಾಳುವೆ ಫಯಾಜ್ ವಿದಾಳುವೆ ಗಿನ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ತಂ ಹವಾಲ್ ಕುರೆ ಫವಣಿ ಇದಿಕೊಳ ನಿಸ್ಬೆವ್ವ ಫರಾತಗಾಕಮ ಫಯಾಜ್ ವಿದಾಳುವೆ ಮಸೆಕ್ಕೆ ತಂ ಹವಾಲ್ ಕುರಾರ್ ಬಲನಿ ಹಕ್ಕು ಗೊತುಗ ಮಸೆಕ್ಕೆ ತಂ ಹವಾಲ್ ಕುರಂಕಮಶ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ರೈತು ಬ್ಯಾವರಿಕೋಕಿಂ ಇಕಂ ಕುರಂಕಮ
रे अगड़ तिरी हुकाफश एमडीपी के कैंडिडेट मोहम्मद राशिद के कैंपेन इफ्तिताह कुरम के जलसा रे सोलो के तरु बाय मिनिस्टर ना सरकार के बाय कंपनी तो के वेरिना एमडीपी के बाय मजलिस मेंबर विस्पार वेडाकनवी एमडीपी के तरु कमांडो दारे के बाय इलेक्शन का वाद कुरनी इदकल पीपेमा दादिफो मुफदन सियासी पार्टी एमएनपी के कैंपेन इफ्तिताह कुरम के जलसा एगे कुरी रेवनी कमांडो का पावाफा आदे पीपीएम के कैंडिडेट के पार्टी के टीम में विस एरे शबनी कुस्पा कमांडो दायरे के गोंडी हुस्वे बाय इलेक्शन 52 जहुनी ए दायरे के मेंबर हुसैन वाही तो मिदे डिसेंबर मुह अवहारा गुमागोड़िगे कर्नल मोहम्मद नासिम इसे हुन्नवा अलंग उफिद सियासी पार्टी एमएनपी ए दायरा वाद कुरपनी कमांडो निस्बा अब्दुल हन्नान इदरिस हन्नान गिन दोस्त के वंदे तौलीमी दायरा का मस्के कुरवी पीपीएम वाद कुरनी ए पार्टी के मेंबर मुसाफत हुई इलेक्शन मिहारवनी वगती लिस्ट आम कोफा अन्ना महुगे फसवन दो बे महमचेफवा इंतखाब का वोटलुम के हक गोली फवाक मंग इलेक्शन बुरनी थिंग हास्तिंस ते का 16 में हूं कमा Angin kujege masalaga fafu niladunga purakudintage meduga hinge mara mariyaga galung hamala de purakujege bo falala zaham kollafe council ga naibrais Ibrahim Muhammad se nam vidalvi ekang gafani ijare 21 minute 22 minute dimeduga wagutte kakama e mara mariyake angin kujege masalaga ashara har nufre purakudintage meduga hinge mara mariyakama malumat lefa wakama council ga naibrais vidalvi मारा मारी हिंगा फनी एकेगा उले कुदिंतग मेदुगा कमशा हमला माजवी एक तिरिंग एक कुजक कमशा हातर कुजक वेगिंग एक कुजक हमला दिफावने गालुं कम इब्राहिम विदालवी इतर तीन कुजक के कुजा सलाम कुरमा मसे के कुफावायर हमला माजवी 17 हारो के कुजा है नतिगेंग एरे के 22 मिनट हायर वनी इमरजेंसी का माल फोन वाला फ एक कुजा मिहार आईजीएमएच हॉस्पिटल का फरवाद मंदायर कुजा के मम्मया हवाला दी इब्राहिम विदालवी कुजा के बोलुं हातर तनकुम फलागे गुस्फावा कमशा इतर लिफावा के लुंता बलमु बेलमा सीटी स्कैन हदाफ वाकमा कुजागे बोला बढ़ती जहाम तक लिफावने हतर कुजक वेगे कुजागे सीधा बोलुगा गालुन तेलमुगे सोबं कम बेलवे कम इब्राहिम विदालवे मालूमात लिफावा गुतुगा गाबरिया को तेड़ी कमशा वट्टा लागे मिस कुजागे बोलुगा गाबरियन तालाफ वाकमा मालूमात लिबे कमा मेहमला दिफावने नीलंदु हिक्के सरहदुगा जहाफवा उस फस्कणक कुजा गेंगुस के कम मालूमात लिबे कमशा ए मीहुं आमुको गोसुले सरहदे नुकम बिस इब्राहिम विदालवी काउंसिल गराइस विदालवी मारामारी हिंगे कुरिंग एकालक में कुरा कुदिंग नुकमशा मिकंग हिंगागन दिई जेहुन मसले के तेरिंग कम बेलेबे कम मसले गुलिगेंग एबिस कुजक मिहातन हजर को फनवा कम बिस पनपावे नीलंदुगा हिंग मारामारी गुले गुतम फुलुंगे बहे मिहातन अदि लिबे को पने वेफ दुनिया का मसरम फाकुलवे खबर के तफसील बैलर एहंगाम तकुंग इंडिया दतुरकुरा मिहुंग हैदो के मुद्दत करंटीने बांजे गुते एगामुंग हदाफे ओमिक्रॉन वेरिएंट एगाम का फितरु गिनव मुगे सबुंग एले फेवल तो तंफीज कुरम फशाफनी अंगार तो फेशगे एगाम दतुरकुरा मिहुंग हैदो के मुद्दत फहो पीसीआर टेस्टिंग हदन जेने अदे टेस्ट फहो कोविड पॉजिटिव वेजनमा आइसोलेशन फैसिलिटी का पॉजिटिव वा मिहुंग फोनवाने कमविस इंडिया के न्यूज़ तकुंबणे आई दतुरगा जेगे आई दतुरगा जीगे हुरे सेट तकों दतुरकुरे मिहुनके कॉन्टेक्ट नुकमा बालाने कमा अवन 2000 टेस्ट नेगेटिव वेजनमा इतरु हैदुस वंदें अमिले टेस्ट हदन जेहे कमविस अलो नेरफवा गवादु का अपने फावे इंडिया गा हलवे कमाय कमिक्रोन वेरिएंट मिहारा ननि फेतरेमुं आ गवादु एकुलवाला फनी एगमुं अला एल्लक 17 हास एसते का केस फेनमा गुलिगें बलिगा निशान फेन मिहु सिखी खिदमत दे मरकजा गेंगस टेस्ट कुरमफो पॉजिटिव वेजनमा कॉन्टेक्ट वे मिहु वेस देने गने वेने दुनिया का मसरम फाहा कुलन में खबर आया को सीएनएम के मिगरी के खबर तनवान मनी खबर बिलम का तिहे दे कुलत कुला शुक्र दनवा बेफिन सर बाज रुफा रितुहा कंगे दे अस्सलाम वालेकुम।